विवाह में जिन लड़कों के बाधा हो रहा हो या पत्नी प्राप्त नहीं हो रही हो, तो ये मंत्र का जप सवा लाख करने से अवश्य में वह लाभ होगा। इस सवा लाख करने के लिए 108 बार बोल के किया गया है ये वीडियो, तो आपको 1250 बार सुनना होगा। मंत्र की शुद्धि के लिए इसको अवश्य में पहले सुने, फिर बाद में नियम पूर्वक अनुष्ठान के रूप में यदि सवा लाख जप करेंगे तो अवश्य में वह लाभ होगा। जो भी बाधाएं हैं वो सब निवारण होके शुभ लक्षणा पत्नी की प्राप्ति होगी। मंत्र में लिखा है, जो दुर्ग संसार है, कठिन संसार में से भी पार लगाने वाली ऐसी शुभ लक्षणा पत्नी की प्राप्ति होगी। अतएव इसको यथासंभव जप करें। ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम्। ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम्। ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम्। ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम्। ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम्। ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम्। ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम्। ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम्। ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम्। ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम्। ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम्। ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम्। ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम्। ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम्। ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम्। ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम्। ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम्। ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम्। ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम्। ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम्। ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम्। ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम्। ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम्। ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम्। ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम्। ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम्। ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम्। ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम्। ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम्। ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम्। ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम्। ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम्। ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम्। ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम्। ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम्। ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम्। ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम्। ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम्। ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम्। ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम्।
ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्गसंसारसागरस्य कुलोद्भवां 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 ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्गसंसारसागरस्य कुलोद्भवां
ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्गसञ्चारसागरस्य कुलोद्भवां ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्गसञ्चारसागरस्य कुलोद्भवां ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्गसञ्चारसागरस्य कुलोद्भवां ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्गसञ्चारसागरस्य कुलोद्भवां ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्गसञ्चारसागरस्य कुलोद्भवां ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्गसञ्चारसागरस्य कुलोद्भवां ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्गसञ्चारसागरस्य कुलोद्भवां ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्गसञ्चारसागरस्य कुलोद्भवां ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्गसञ्चारसागरस्य कुलोद्भवां ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्गसञ्चारसागरस्य कुलोद्भवां ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्गसञ्चारसागरस्य कुलोद्भवां ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्गसञ्चारसागरस्य कुलोद्भवां ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्गसञ्चारसागरस्य कुलोद्भवां ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्गसञ्चारसागरस्य कुलोद्भवां ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्गसञ्चारसागरस्य कुलोद्भवां ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्गसञ्चारसागरस्य कुलोद्भवां ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्गसञ्चारसागरस्य कुलोद्भवां ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्गसञ्चारसागरस्य कुलोद्भवां ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्गसञ्चारसागरस्य कुलोद्भवां ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्गसञ्चारसागरस्य कुलोद्भवां ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्गसञ्चारसागरस्य कुलोद्भवां ह्रीं पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्गसञ्चारसागरस्य कुलोद्भवां